अबे ते मोर बारे में जानकारी का हे तोला रे? हमें मालूम है, तेरे बाप को मत सिखा। कहियो आदमी मोर तीर में अगर नहीं आही ना, तो रोज के ओकर घर चूल्हा नहीं जले। बात ला समझ। ले ठीक हे, रखत हूँ, बाद में समझ जबे। अरे कहना क्या चाहते हो? ले सब्जी, ले सब्जी, ताजा ताजा सब्जी। रुक तो, रुक तो बाबू, मोला 1 किलो टमाटर दे तो, काली के मोर घर में चूल्हा नहीं जले। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। घरेच में रबे रे, मैं भांचा घर ले कनिक आवत हाँ। हाँ। अभी मजा आएगा ना भिड़ू। जीजा ल बोलबे न दीदी कि अब्बड़ शौक लागत राजिम मेला जाए के। फिर हाँ बोलतिस तो फिर तीनों झन जातेन घूमे बर। ओ कहाँ मोर बात मानथे रे, और वैसे भी ना वो पैसा कौड़ी के मामला में ना बहुत कंजूस हे वो। पैसा का टेंशन हे दीदी, 2000 पैसा त मैं धरे हवं, वो जो सिला बिने रहे नहीं, तेल बेच के रखे हवं। ले वो आही तो फिर बात कर लेबे रे तेहा, आगी भी नहीं जलाहूँ मैं हा। मोर तो जी अंगार बरत हे, ना तोरम डाला ना ओकरम डाला, बीच में डाला हर रोगहा। रंभा हो। चला अंदर में बैठ जाओ मम्मी। तोरे मया ला छोपिन में। का साग रांध रे भांची? अभी त आगी नी बारे हंव मामी, सब साग पान ल धर के अभी बेचे बर लेग गे। अतेक बेर ले भांचा साग बेच के नी आय वो, 12 बज गे। अभी ल कहाँ आही मामी, जानथस तो तोर भांचा चाल ला, एक झन ला सब्जी दिही त दू झन कर जबरन गोठियाही हो। भइगे भांची, आजकल के समय खराब हे, बाबू जात ल नी कहे सकत, ना नोनी पीला ल नी कहे सकत। जे झन लेट रहिस, ओ झन ला चुपचाप जाए के मामी, अब ओ झन खड़ा होय से मतलब काय रही? हमर बहिनी गांव में चार झन लइका छोड़ के भाग गे भांची, काला बताबे। गिस तेहो त नइ खटिस, दूनों के दूनों जहर खा के मर गे। ओइसने मन ला भगवान ह कुकुर जनम देथे, बने करथे ओइसने मन ला। हमर हिसाब से सुरा जनम दे देतिस ओमन ला। भइगे ओ मामी, ओइसने गोठ ला हटा, जे जइसने करम करही, ओला ओइसने भोगही। तोरो मौसी भाग के शादी करे कथे का भांची, सही बात हे? लड़का के बाप ह दहेज मांगत रहिस वो, अउ उही लड़का संग भागे हवय, जेकर साथ ओकर सगाई होय रहिस। ये दहेज मंगइया मन ला कुट कुट ले मारतिस त चेततिस। काही कर ले मामी, वो चेतबेच नइ करे हा। नेता मन तो अपन बेटी के शादी में करोड़ों के दहेज देथे। ले चाय बना भांची, तहन गोठियाबो। शक्कर तो सिरा गे मामी, ए जा दुकान ले लाबे शक्कर, तहन फिर बना दूं चाय। ते कहाँ झंझट करबे भांची, तेकर ले होटल में जाके पी लूहूँ। ले ठीक हे त मामी, जा ते वइसने कर, वैसे भी हमन ज्यादा चाय नहीं पिए। दुनिया में रहना है तो काम कर प्यारे। खड़ा हो भांचा, सब्जी लूँ मैं गा। ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? बाकी पैसा रखेच नहीं गा, अभी उधारी नहीं देवत हूँ। ते जानतेच हस भांचा, मैं उधारी लेथंव, एक साथ देथंव मैं ह, सुन ले। बाकी तोर पैसा बहुत हो गए हे ना, 3000 हो गए, अउ कतका उधारी दूहूँ, अब नहीं दे सकंव। मैं उधारी नहीं ले रहे भांचा, छेरछेरा के धान ल बेचे बर गे रहे, त वो साले सेठ ह छेरछेरा कम रेट बेचाही धान ह किहिस, त मैं भइगे अब नहीं बेचना हे भइया, 15 दिन के बाद बेचहूँ केहेंव, तब दूहूँ तोर पैसा ल। नहीं, वो सब ला मैं नहीं जानंव भइया, तोर पैसा 3000 हो गए, मोला नहीं देना हे, याने नहीं देना हे अभी। अरे 15 दिन में दे दूहूँ गा, अरे 8 दिन में दे दूहूँ, ये अभी लूहूँ तोला तो उधारी नहीं करत हूँ गा। 8 दिन के लिए थोरे उधारी कही भांचा, वो 2 महीना 3 महीना कथे तोने भरे समझ जा उधारी की। अरे मोला नहीं देना च नहीं हे भइया, मैं जावत हूँ। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। कोई बात नहीं भांचा, नहीं देवत सब्जी ते हमर दिमाग से हम थोरे सब्जी, हम तो सब्जी ले च लेबो। ले सब्जी, ले सब्जी, ताजा ताजा सब्जी। ए सब्जी वाला, का का रखे हस गा? का का भाव हे? गोभी पताल हे देसी, आलू गोभी पताल हे देसी, माल हवय वो ताजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। मोर ले सस्ता कोनो नइ देवय, मोर ले सस्ता कोनो नइ देवय, दाम देथंव मैं आधा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। अउ धनिया रखे हस कि नइ रखे हस गा? धनिया रखे हंव घर बारी के, महर महर ममहावत हे। BR के नाम ल सुन के कतको लेवइया आवत हे। धनिया रखे हंव घर बारी के, महर महर ममहावत हे। BR के नाम ल सुन के कतको लेवइया आवत हे। फोरन में डारे बर प्याज रखे हंव, फोरन में डारे बर प्याज रखे हंव, चाय में डारे बर आदा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। ते सब्जी ला कहाँ-कहाँ ले लाथस गा? कतको सब्जी रायपुर में हे, आरंग में हे गाड़ा गाड़ा। राजिम के मंडी भी मैं जाथंव, जाथंव मैं नवापारा। कतको सब्जी रायपुर में हे, आरंग में हे गाड़ा गाड़ा। राजिम के मंडी भी मैं जाथंव, जाथंव मैं नवापारा। महासमुंद ले मैं भिंडी लानेंव, महासमुंद ले मैं भिंडी लानेंव, लानेंव मैं करिया भांटा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। आलू गोभी पताल हे देसी, आलू गोभी पताल हे देसी, माल हवय वो ताजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। अपने पास जो चीज है ना, वो दुनिया में किधर भी नहीं मिलती है। तो चुप तो टूरा। काबर तैं रिसाए वो रानी, मोला बता दे तैं। काबर नइ रिसाहूँ गा, कभू मया नइ जाने तैं। रानी, पिंकी रानी। का होगे, मैं ए डहन हंव, तोला नइ दिखत हे का? अरे, खाना वाना बनाएस वो? ते सब्जी छोड़ेस तेला रांधहूँ? या, ओकरे सेती बोलथंव तोला वो, सुबह ले उठे कर अउ निकाल ले कर कहिके, त ते त 8 बजे ले सुते रहिथस। त ठंडा के दिन में कोन सुबह ले उठही? ते नइ निकाल सकस? ले ठीक हे, कोई बात नहीं हे, मैं मंडी जात हंव अउ वो सामान मन ला अंदर कर देबे, ठीक हे? बस ते दिन भर खाते रह। अंदर कर दे रहिथंव गा, गरवा गाय गिरा दिही साले। या, काय भौजी? साग धो के आए रहूं बाबू, गली में अब्बड़ भीड़ रहिस, त वापस आ गेंव। अच्छा, त काला लेगहूं कहात हस? गोभी ला दे दे ना। त उठा ले, 10 रुपया नगता हे, जे ठन लेगना हे ते ठन। दे दे ना त दू ठन। बाकी तोर पैसा 3000 हो गे भाई। त मैं तोर पैसा नइ दों का? 5000 होथे तभो दे देथों ना। बाकी ये दरी मोला जरूरी हे ना, ऑटो लूहूं कहिके सोचत हंव, ज्यादा दिन नइ मत करबे। दे दूहूं गा तोर पैसा ला, अभी गोभी। ले जल्दी निकाल भौजी, महूं ल मंडी जाए बर हे। कब के दे डरे रहेंव बाबू तोर पैसा ला, फेर तोर भैया जानत हस नहीं कतना मंदवा हो गे हे। जाने बर तो जानत हंव। सुबह के निकले रहिथे पिए बर, त रात कन आथे, अउ कोई कन तो आबे तको नइ करे। गलत हे गा, अइसे नइ करना चाही। अब रात के नइ आइस तहू काय काम के गा? दारू नहीं रे बाबा, दवाई है। तोला त कथों बाबू, हमर घर आस नहीं, आतेस एकात कन समझातेस, तहू त नइ पियस, तहू त होबे आदमी। ठीक हे भौजी, लेकिन मैं काय समझाहूं भाई, अउ के झन ला समझाहूं? आजकल तो हर आदमी दारू पियत हे। नहीं भाई, तभो ले आबे, कम से कम एक आध घंटा, हो सके त आजे आ जाबे। काय तुहर घर समझाल जाही या? ते तोर घर वाला ल ते नइ समझा सकस, अउ हाथ ला छोड़ ओकर। का करत हन दई, कहीं नइ करत हन। हद ले ज्यादा दरुहा हो गे, तेकर सेती एकदम समझा देही से कहत हंव। बस्ती में पचासों घर दरुहा हे, त के के घर समझाल जाही, बता तो। अउ 3000 तो उधारी हो गे हे बोलत हे, त फिर कब देबे ते पैसा ला? तोर घर वाला नइ पिए, तेकर सेती कहत रहेंव। अउ 3000 के बात करथस, 5000 होए तभो देहूं। आज तक काकरो पैसा ल खाए वाला काम नइ करन। खाए वाला बात नइ, हर हमेशा 5-5 हजार के उधारी नइ देवत रहा। तोर एक ठन अउ आदत हे, जब तोर घर ले नहाक के जाथे, तो लेना चाहिए ना, हमेशा खाली ते घरेच में आथस। त भीड़ रहिस त कइसे करतेंव, त एक कन आगत चोरी लुका थोड़ी करत हंव। कोई जरूरत नइ हमर घर रोज रोज के आए के तोला। पैसा देथन का या, ताव मारत हस? त का हमन फोकट में रखन? ले भौजी हटा, जा भई ये गोभी धरे ले, जा। जा, जा। फेर तो ओकर हाथ में धरे हस। अरे का हो गे, गोभी ल धर जात कहत हंव, कहीं थोड़े कहत हंव। त गोभी ल दे ना, ओकर हाथ में काबर धरे हस? ये सब करने आए थे। ए जा भई, तहूं अंदर जा। ए काबर जाहूं अंदर? ते काकरो घर वाली के हाथ ल धरबे त मैं तोला नइ बोलहूं का? अरे ग्राहक से प्रेम से बात करे लागथे, बात ला समझे कर। हाँ, त का ते पूरा गांव वाले मन से ते प्रेम से बात करबे, जा करत रही। चड्ढा, समझाओ इसे। नहीं समझे यार। ऐसी मीना कुमारी के लिए तो मैं सीने पे गोली खाऊंगा छोटे। भई गे यार, नवापारा जाहूं, इहां हर चीज महंगा लगत सारे ला। हाँ भाई, गोभी 200 रुपया पैकेट है। ये डार गोभी 200 है, गोभी 200 है। भांचा हवस का गो? तू समझा? हाँ। का हो गे ममा, वो त अभीच्चे कन मंडी गिस हवय। कोई बात नहीं भांची, नहीं हे ते गिस तब तो बढ़िया बनही। सब्जी लेना हे मोला। मैं कोनो ल नइ देंव ममा आज तक के, अउ का भाव हे तउनो नइ जानंव मैं तो। नहीं जानत ते तो मैं सब ल जानथंव भांची। अउ तौले नइ जानत होबे, तौल के घलोक लेहूं मैं। तब ले ममा के पइसा होही तेला मैं कइसे काटहूं मैं? नहीं लागे भांची, मैं दतका दतका ले हंव कि कहूं, तहन सब ल एंट्री कर दी, मोर तो खाता चलत हे। ले ठीक हे तो फिर ममा, ते तोर हिसाब से तौल के निकाल ले। का भांची, कहीं काम करबे, एकर फोकट कार खड़े रह, मैं तौल के अपन निकाल लेथंव। ले तहूं बने कहत हस ममा, महूं ह जाके आगी बारहूं, आगी नइ बारे हंव। अरे भोगलू आत रे खनी रे, ये साइकिल ल धर तो। ये क्या? इसने तो अपन की धड़कन तेज कर दी भिड़ू। देखो देखो, दरिंदगी चेहरे से खत्म। नंबर 1 का कमीना। आओ, कहाँ तौलत रहूं? धरन देही में। ये देख। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे मुझे चक्कर आने लग गया अब। ले, मैं निकलत हंव भांची। ये झोला ल धर के लेगत हंव, शाम के झोला ल लान दो। 50 के होवत हे पूरा सब्जी। हाँ, ठीक हे ममा। हाँ। के बाद तीन जन हिस्सा कर लेंगे। हाँ। और ये शहर छोड़। आदमी के पास दिमाग रहना चाहिए, तहन कहीं टेंशन नहीं, कहीं ले ले। नोनी तोरे कपड़ा। अभी तोरे कर जाहूँ कहत रहेंव, चल ना मोर सब्जी दे देबे। या, जानत हस ना तेहा, हमर घर के ला चिड़चिड़ा जथे तेन ला, घर वर में मत आबे भाई। डौका नखरा वाला। ले ठीक हे भाई, अइसे बोलत हस त आ जाबे। केहे बर तो केहे हंव रे 10 बार तोर जीजा ला। हई राजिम मेला बहुत दूर के बात हे, मड़ई तलोक नहीं लगाहूं बोलथे। देख गुड्डू, 2 किलो टमाटर, 1 किलो प्याज अउ 1 किलो आलू दे दे। ते फेर आ गेस भौजी, तोला बोलिस ना वो दिन हमर घर वाली हा, अउ सही बात ला बोलिस। काय रोज रोज घरेच में आए जरूरत भाई, गली में ले ले कर ना, अउ एक तो उधारी ले सकते हैं। उधारी भले लेहूं गुड्डू, फेर 3-4 दिन में तोर पैसा चुकता कर दूहूं। वो वाला बात नहीं भाई, ते घर में बिल्कुल आए मत कर। बने चमकावत हे, तभे चेतही रेगड़ी गतर। बात ला समझ गुड्डू, गली में लेबे ते अच्छा नहीं लागे, पड़ोसी मन जलथे। अउ 2 दिन बाद हमर समिति के बैठक हे, तोर हिसाब ला चुकता कर दूहूं। मैं नहीं दंव, मोला विश्वास नहीं हे तोर बात में। सही कहात हंव गुड्डू, आजे आए रहिस समूह वाली मन चेताए बर। हाँ, हमरो घर तो आए रहिस समूह वाली मन, हाँ, जब वो चुकता करहूं करके बोलत हे तो फिर दे दे। ले ठीक हे, वो बोलत हे त दे देथंव, बाकी याद रखबे भाई। हव गा, हव। काबर कि मैं ऑटो लेनेच वाला हंव, सेकंड हैंड, बात हो गे हे। कारी वो तोर मया जीवन। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। काय चीज के? पताल। पताल के 15। आओ। ओ, सरक, सरक उधर। जल्दी बता, लेबे धुन नहीं लेत, तइसे जाहूं मैं। नहीं लेवस? बोकरा ला। बोकरा ला? बोकरा के था तो बोकरा ला। ठंडा ले बोला। ते हम मामा, ते खवाते त। ते खवा त मैं हम ते खवा त बेचा था। कैसे कैसे लोग रहते हैं यार। ये कतका देना हे? 2.5 किलो होवत। मोर मया ला कर ले कबूल, मैं तोर मुंगरा रानी। अरे खाली हस का रे सेन, चल तो जल्दी से कलर कर तो मोर चुंदी ला। खाली कलर से लागेगा। अरे यार, तोर तो हमेशा की ही आदत हे रे। टुहुड़ी टी टी, टाणू टुहुड़ी टी। कइसे साहू भैया, नवा ऑटो ले हे त ओकर पार्टी वार्टी घलो नहीं देथस गा तैं। कहाँ नवा ऑटो रे? बहुत सेकंड हैंड हरे। साहू भैया, लड़की वड़की बताओ ना यार, कब तक कुंवारा रहूं महूं ह? हमर सगा ल मैं का जानहूं रे? हमर सगा मन खुदे थर्रा गे हे लड़की खोजत खोजत, 2 साल 3 साल हो गे। हमर सगा म नहीं हे त दूसरे सगा म बता दे गा, सब चला लेते मैं। चल रे पगला, अलकरहा बोलथा, चार सगा ल छोड़ के दूसर ला लाबे रे। काय करबे गा, मजबूरी के नाम महात्मा गांधी। चल बे, मैं नहीं जानों कोई लड़की वड़की के बारे में। देवा देना गा, कैंसिल तो तुही देवाहूँ, लेथो तुही लेवा। चल बे, तोर कर रहना बेकार हे। रुक तो, रुक तो, रुक तो। कहाँ जाता? कहाँ जाता? तोर घर तो ओती हे मामा, अउ ते कइसे ए घर में खुश रहथस? अरे अब्बड़ धूर ले आवत हंव गा, प्यास लागिस त इहें पानी पीहूं कहिके खुश रहत हंव। अच्छा, अब मोला सिखोथस गा, ते मोला देख के खुश रहथस, अउ ठंडा के दिन हे, प्यास लागही, जबरन झूठ बोलथस। मैं झूठ बोलत हंव भांचा, त मैं 100 साल ले ऊपर नइ जियंव। मैं कार झूठ बोलहूं गा? अब मैं कुछ नहीं जानंव भैया, वो दिन के एक झोला सब्जी ला ले, झोला सुद्धा उठा के, झोला भी नहीं अमराहस, शाम के अमराहूं कहि देस, अउ पैसा भी नहीं देहस, बता तो। झोला ला तो तुहरे पारा के अजरहा टूरा करा भेजवाए रहेंव गा। वो साले चोरहा हे का? अभी पता चलत हे चोरहा हे कि साले झोला ल घलोक चोरी कर लिस भाई। तोला ममा मैं चेताए रहेंव, तोर पैसा ज्यादा हो गे गा, अभी उधारी नहीं दे सकंव कहिके। त ते घर में काबर गेस रे भैया? अरे समधी आ गे रिहिस गा, तेकर सेती मैं चल देंव घर। मैं कुकरी रांध दूं केहेंव गा। तब वो कुकरी नी खान किहिस, पहिली तो बधिया ल घलो खाय। अब का होगे तेमा नी खान किथे गा, कब ले? ओमन प्रदीप मिश्रा के शिव महापुराण सुने हे गा, तब ले नी खान छोड़ दे हन कहे। अउ महूँ ल छोड़े ल कहे रे भैया, मैं कार छोड़हूँ गा, मैं तो हर संडे के मैं तो खाथंव, नहीं खाहूँ तो ओकर बिना कौंरा नी उठे मोर। अब वो सब ला मैं नी जानंव भैया, मैं ऑटो वाटो ले हंव, सामान मोला जादा लाय ल लागही, मोर पैसा ल जल्दी करबे अउ पटा देबे। अरे एको पैसा नी खांव भांचा मैं, भांचा भोचरक ला खाहूँ गा मैं गा। अब फेर मैं कसम खाथंव, 100 साल ऊपर हन मत जिया। अब तोला यकीन होइस भांचा? भई गे रे भैया, अब मैं जात हंव, जल्दी करबे। ले सब्जी, ले सब्जी, ताजा ताजा सब्जी। ए सब्जी वाला, का का रखे हस गा? का का भाव हे? Hello, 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 check, check, check. आगे, आगे, 10 रुपया टमाटर, 10 रुपया टमाटर। गरीब के देखइया बीआर भैया, आवा, मजाक वाला कोई बात नहीं है भैया, मजाक वाला कोई बात नहीं है। देखा मोर फोटो ले चल। हाँ, दोनों के खींचवा। टमाटर को पीछे कुंजी। बने क्रीम पाउडर लगा का बने। अरे बहुत। अउ डोकरा करा पैसा निकाल, 100 रुपया। 100 रुपया निकाले रही तभे दिया देवत पैसा ऐसे ही। धनक लाने सिया? नहीं लाने ले, नेला, एला, रहम, ऐसे खींची। 20 बस के लेबे? 45 रुपया हो गया। 20 और 25, 45। आलू 30 रुपया, प्याज 40 रुपया। सूखा प्याज है, हाँ। आलू है? आलू 30 रुपया, नवा आलू है। मामी की बेटी बनाए। कौन मामी? कहाँ से? कौन कौन? तो नानी? दे तो ला होगी तो। तो फिर हो जाएगी। भेमन भैया, भाई भेमन भैया। और दोनों से नाम। जान आगे हमर माँ खेत। अरे तो बाकी था। कतना कन हे बाँचे दात का? ये तोर हरे ना? हाँ। 2 किलो देबे काका। अउ दे, अउ दे। ये बाँचे दात में कतना हे, तो दो। ये 10 का ये। मोरा स्त्री मास का। 30, 50, 55 रुपया। नवा बोल 30 रुपया। मिर्चा दे दे 5 रुपया। का लेबे तेहा वो गोरी, तीर मा जल्दी आ जा। का का लेबे तेहा वो गोरी।